तो जय जोहार संगवारी हो। तो आज की वीडियो में मैं आप मन ला बताने वाला हूँ कि मोबाइल में ट्यूटोरियल वीडियो देख के कैसियो बजाना सीखना सही या गलत, या एकर से हमन ला का फायदा है और का नुकसान है। वैसे फायदा तो कुछ नहीं है, बस नुकसान ही नुकसान है, ठीक है। तो आज की वीडियो में मैं आप मन ला सिर्फ यही बताने वाला हूँ कि ट्यूटोरियल वीडियो देखना चाहिए कि नहीं देखना चाहिए। तो वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला है, तो वीडियो पूरा लास्ट तक देखो। अगर वीडियो पूरा लास्ट तक देखो तो ये वीडियो में आप मन ला बहुत कुछ जाने मिली और बहुत कुछ सीखे मिली, ठीक है। तो वीडियो पूरा एंड तक देखो। और ये वीडियो में मैं आप मन ला ये भी बताहूँ कि आप मन आधा गाना निकाल सकथो तो आधा गाना काबर नहीं निकाल सको, और निकाले के टिप्स भी बताहूँ। तो वीडियो पूरा एंड तक देखो, ठीक है। अगर आधा गाना निकाल डरथो और आधा गाना नहीं निकाल पाओ तो, ठीक है। तो चलो वीडियो स्टार्ट करथन। तो देखो भाई, शॉर्टकट रास्ता हमेशा शॉर्टकट रास्ता ही होथे, ठीक है। जब तक आप मन मेहनत नहीं करो तब तक आप मन ला मेहनत के फल नहीं मिले। अगर आप मन सिर्फ ट्यूटोरियल वीडियो देख के ही कैसियो बजाथो तो सिर्फ आप मन देख के ही बजा सकथो, ठीक है। आप मन खुद से कभी भी गाना नहीं निकाल सको, काबर कि आप मन तो कुछ मेहनत करते हो ना, पूरा देख देख के ही बजाथो, पूरा कॉपी करत हो, तो आप मन कभी भी गाना नहीं निकाल सको। जब तक आप मन कुछ दिमाग नहीं लगाओ या कुछ मेहनत नहीं करो ना, तब तक आप मन कभी भी गाना नहीं निकाल सको, ठीक है। तो आप मन ला मैं यही कहना चाहत हूँ कि अगर आप मन ट्यूटोरियल वीडियो देखत हो तो ओला समझो, ठीक है। आखिर वो कैसे बजात हे और कैसे गाना निकालत हे। अगर आप मन ये छोटे छोटे बात ला समझहू ना या पकड़हू तो आप मन जल्दी गाना निकाले बर सीख जाहू, ठीक है। और अगर मान लो जाए आप मन 10 गाना बजा लेथो ट्यूटोरियल देख के, ठीक है, पर वही 10 गाना ला आप मन 10 दिन में बजाए बर भूल जाहू, काबर कि वो तो ऐसे ही सीखे हो आप मन ह, खुद से मेहनत नहीं करो तो गाना ला आप मन भूल जाहू, ठीक है। अगर वही में आप मन ह खुद से गाना निकाले रहू तो गाना ला आप मन कभी भी नहीं भूल पाओ। बहुत टाइम हो जाए फिर भी आप मन नहीं भूल पाओ। अगर भूल भी जाहू ना, गाना ला एक बार सुन लूहू ना तो गाना ला आप मन आंख बंद करके बजा सकथो, ठीक है। तो मैं आप मन ला यही कहना चाहत कि आप मन मेहनत करो, ठीक है यार, मेहनत करे बर कमी मत करो और दिमाग लगाओ आखिर गाना निकलथे कैसे। और अगर आप मन ऐसे ट्यूटोरियल वीडियो देखते ही रहू ना तो देखते ही रह जाहू, आप मन कभी भी गाना नहीं निकाल पाओ। मैं आप मन ला सिर्फ यही कहना चाहत हूँ कि ट्यूटोरियल वीडियो जब भी देखथो ना तो पूरा वीडियो मत देखो, ठीक है। आधा गाना देख लो, ठीक, फिर ट्यूटोरियल वीडियो बंद कर दो। अब आधा गाना बचिस ना, वो आधा गाना ला आप मन ट्राई करो, ठीक है। आधा गाना तो ट्यूटोरियल वीडियो देख के आप मन सीख चुके हो, बजा डरे हो, तो आधा गाना ला आप मन ना अपन आप से ट्राई करो, ठीक है। अपन आप से निकाले के कोशिश करो। कब तक नहीं निकली? आज नहीं निकली, कल नहीं निकली, परसों नहीं निकली, आने वाले दिन में तो निकली, अगर आप मन मेहनत करते रहो तो, ठीक है। मेहनत करे बर बंद मत करो, ठीक है। तो मैं आप मन ला यही समझाना चाहत हूँ कि जब भी आप मन ट्यूटोरियल वीडियो देखथो ना, तो ओमे के आधा गाना ल देख लो, ठीक है, सिर्फ आधा गाना ल देख लो, कैसे टाइप से बजे और कैसे बजाना है, सिर्फ आधा गाना ल देखना है ना, पूरा गाना नहीं, सिर्फ आधा गाना ल देखना है। ओकर बाद आप मन ना आधा आप मन अपन हिसाब से बजाओ, आप मन निकाले के कोशिश करो, ठीक है। आधा गाना ल देखो, आधा गाना ल मेहनत करके निकालो। कब नहीं निकलही? निकलही, बाद में निकलही, पर मेहनत करहू तो निकलही, ठीक है। पर आधा गाना आप मन निकालो, ऐसे में आप मन ला जल्दी पकड़ही। देखो आधा गाना कैसे निकालना है आप मन ला। तो चलो एग्जाम्पल के लिए एक गाना ले लेथन, ठीक है, छत्तीसगढ़ी गाना लेथन। कौन से गाना लेना चाहिए? चलो चंदा रे वाला गाना ले लेथन, ठीक है। तो ये गाना ला आप मन सभी जन सुन चुके हो, तो चलो ये गाना प्ले करके दिखला देत हूँ, फिर आप मन ला स्टेप बाय स्टेप बाद में समझाहूँ, ठीक है। तो ये गीत ला मैं प्ले करत हूँ चौथा सफेद से, ठीक है, पहला, दूसरा, तीसरा, चौथा, ठीक। तो आप मन ध्यान दो, ठीक है, कैसे बजे है और आप मन ला मैं कैसे समझाना चाहत हूँ। तो देखो, ये तो हो गए गाना के मुखड़ा पार्ट, ठीक है। एकर बाद एक छोटे से और मुखड़ा बजथे ये वाला, रानी तोला प्यार दिहा, दिल मा बसा लिहा, आँखी मा छुपा लिहा, आ जा नी। तो इस टाइप से एक मुखड़ा बजथे। तो कहाँ से बजही? देखो, जहाँ से हमन कॉर्ड पकड़े हन, देखो चौथा सफेद से कॉर्ड पकड़े हन, तो एकर आगे वाला मुखड़ा रानी तोला प्यार दिहा वाला यहाँ से स्टार्ट होही। देखो, तो देखो यहाँ से काबर स्टार्ट होइस हे, काबर कि ये स्केल के हिस्सा है। आप मन ला एक बार अउ बताए रहूँ अगले वाले वीडियो में कि आप मन ला स्केल के बारे में वीडियो चाहिए रही तो मोला बताहू करके, ठीक है। तो बहुत भाई मन कमेंट करे हे, ठीक है, कल वीडियो आ जाही, आप मन के टेंशन मत लो। तो देखो यहाँ से एकर सेती स्टार्ट होइस हे, काबर कि ये स्केल के हिस्सा है, ठीक है। एकर बाद अंतरा पार्ट आथे, तो अंतरा पार्ट भी यही अंदर में बजथे, ठीक है, स्केल के अंदर में। तो आप मन एला कैसे पता कर सकथो? ठीक है, आप मन ऐसे पता कर सकथो। देखो, आप मन मुखड़ा पार्ट ला बजाओ पहले, ओला बजा चुके हो, मतलब सीख चुके हो, मान लो जाए। तो अगर आगे पार्ट ला कैसे बजाना है, देखो, जो जो मुखड़ा पार्ट में यूज होए ना बटन, जैसे कि अभी मुखड़ा पार्ट में कौन से कौन से बटन यूज होइस हे स्टार्टिंग में, बस अतना स्टार्ट होइस नहीं। सॉरी, ये भी बटन यूज होए हे, तो कौन से कौन से बटन यूज होए हे? ठीक, ये भी होए। तो अतना बटन में ही पूरा गाना बज जाही, ठीक है। जो जो बटन यूज होए रहिथे ना मुखड़ा में, ओमे म्यूजिक पार्ट भी बज जाही, ओमे अंतरा पार्ट भी बज जाही। तो आप मन ला बटन याद रखना है, ठीक है। अगर मुखड़ा पार्ट निकाल सकथो तेकर बाद बोला, ठीक है। आप मन मुखड़ा पार्ट ला निकाल सको ना, तो ये सब ला भी नहीं समझ सको, ठीक है। तो आप मन ला यही कहना चाहत हूँ कि जो जो बटन में मुखड़ा बजे रहिथे ना, वही बटन में सब कुछ बजथे। जैसे कि म्यूजिक भी बजथे, तो म्यूजिक कैसे बजे है, तो देखो म्यूजिक भी अतना में बज गया ना। तो आप मन ला यही सब मैं समझाना चाहत हूँ, ठीक है। तो एकर अंतरा पार्ट भी बजे, देखो अंतरा पार्ट भी यही बटन में बजे, देख लो। तो देखो संगवारी हो, बजिस ना पूरा, जो जो मुखड़ा में बजे ओमे सब कुछ बज गए, म्यूजिक पार्ट भी बज गए, अंतरा पार्ट भी बज गए, मुखड़ा पार्ट भी बज गए। तो आप मन ला मैं यही समझाना चाहता हूँ, अगर मुखड़ा पार्ट ला निकाल सकते हो ना, तो आप मन जो जो बटन में मुखड़ा पार्ट बजे वही में सब ला ट्राई करो, म्यूजिक ला भी ट्राई करो और ओकर अंतरा पार्ट ला भी, 100% निकल जाही ओमे। और देखो भाई हो, अगर आप मन ट्यूटोरियल वीडियो में पूरा निर्भर रहू ना, तो बस आप मन वही में निर्भर रह जाहू, आप मन कभी खुद से गाना नहीं निकाल पाओ। तो मैं आप मन ला बार बार कहत हूँ, आप मन ट्यूटोरियल वीडियो देखना बंद करो, मतलब बंद मत करो, आप मन थोड़ा से देखो और ओला समझो आखिर गाना कैसे निकलिस, और ओमे आप मन खुद से दिमाग लगाओ और खुद से मेहनत करो, ठीक है। जितना ज़्यादा आप मन गाना सुनहू, उतना ज़्यादा आप मन ला जल्दी समझ आही, ठीक है। एमे जितना भी प्रयास कर ले अपन, सरगम, राग, थाट जो भी कर ले, मेन मुद्दा हरे गाना सही साट से सुनना, ठीक है, और एमे सही साट से उतारना। तो मैं आप मन ला यही समझाना चाहत हूँ भाई हो कि आप मन से कब तक गाना नहीं निकलही, आज नहीं निकलही, कल नहीं निकलही, परसों नहीं निकलही, पर आने वाले दिन में तो निकलही। जब तक आप मन मेहनत नहीं करो, तब तक आप मन से गाना नहीं निकले। तो मैं आप मन ला यही कहना चाहत हूँ कि ट्यूटोरियल वीडियो कम देखो, देखो पर कम देखो, वो गाना आधा पार्ट ला देख लो, फिर आधा पार्ट ला अपन खुद से दिमाग लगाओ, ठीक है। जैसे कि मैं बताहूँ, अभी चंदा रे वाला बजाहूँ, तो ओकर मुखड़ा पार्ट ला बजा लो आधा, ठीक है। देखो, अतना पार्ट ला अपन ट्यूटोरियल वीडियो देख के बजा लो, ठीक है। ओकर बाद आप मन ट्यूटोरियल वीडियो देखना बंद कर दो। ओकर बाद आप मन दिमाग लगाओ, ठीक है। मैं आप मन ला अभी बताहूँ नहीं, थोड़ा देर पहले जो जो अभी मुखड़ा में बटन यूज होहे, वही बटन आप मन के अंतरा पार्ट में भी यूज होही और म्यूजिक पार्ट में भी यूज होही, ठीक है। तो आप मन ला यही कहना चाहत कि मुखड़ा पार्ट ला थोड़ा से देखो ट्यूटोरियल वीडियो में, बाकी आप मन मेहनत करो, समझो, तभी आप मन जाके गाना निकाल सको, ठीक है। अभी ये मुखड़ा पार्ट ला प्ले करे हन, तो हमर स्केल हो गए ये वाला, तो एकर अंतरा पार्ट यहाँ से भी स्टार्ट हो सकथे, यहाँ से भी स्टार्ट हो सकथे। ऐसे आप मन ना ट्राई कर करके देखत रहो, आप मन से गाना 100% निकलही, ठीक है। और अगर आप मन ट्यूटोरियल वीडियो देख देख के सीखहू ना यार, तो बस आप मन देखते रह जाहू, आगे नहीं बढ़ पाओ, ठीक है। आप मन कभी भी खुद से गाना नहीं निकाल पाओ। तो मैं आप मन ला यही कहत हूँ यार, खुद से मेहनत करो। तो उतना भी मेहनत नहीं करना चाहत हो तो अभी जो बताए हूँ ओला करो ना यार, आधा ट्यूटोरियल देख लो, फिर आधा आप मन दिमाग लगाओ। कैसे दिमाग लगाना है वो भी बताहूँ, एक बार और सुन लो। देखो, आधा मुखड़ा ला आप मन बजा दे रहे हो अतना ला, ठीक है। अभी एग्जाम्पल के लिए बताहूँ, अपन आधा मुखड़ा निकाल दे रहे हो और आप मन याद रखो कि कौन से कौन से बटन है ओमे यूज होए मुखड़ा पार्ट में, ठीक है। ओकर बाद ट्यूटोरियल वीडियो बंद कर दो। अब बटन याद है हमन ला, तो देखो हमर स्केल ये हो गए, तो अतना में हमर मुखड़ा पार्ट बजे है, तो ये वाला बटन में हमर मन के म्यूजिक पार्ट भी बज जाही और अंतरा पार्ट भी बज जाही अतना में, ठीक है। तो आप मन ऐसे सोच के बजाओ, ठीक है। तो चलो यार, वीडियो बहुत लंबा होथे, तो वीडियो ला यहीं समाप्त करथन। अगर मोर समझाए के तरीका थोड़ा सी भी अच्छा लगिस होही या कुछ खराब लगिस होही, तो मोला कमेंट बॉक्स में बताहू यार। तो चलो यार, मिलथन अगली वीडियो में। और अगर इस चैनल में आप मन नए हो तो प्लीज यार चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो, ताकि ऐसी हम वीडियो आप मन बर ला